तारां बिच में चंदलो रे धोरां मांई धाम। नाम लेऊं रे नखतेश रो, पूर्ण करे सिद्ध काम। गोमंद सिंह रे कंवर जलमिया, पूरब भरियो कोड। कान सिंह रे कंवर जलमिया रे, करी भभूत री होड। बोलिए भगत और भगवान की। जे रे मां भाग लिया भलो। तो नखत बना रो जन्म होयो संमत 2011 बीज मंगलवार रो। ठाकर कानजी ढाणी में संमत 2011 में बीज मंगलवार रो नखत बना रो जन्म होयो। आ लाडो कोडो नखत सिंह मोटा होया। 18 वर्षां री उम्र में होया जिक टाइम में कोलायत तहसील में बज्जू गांव में जार नौकरी लगा, तो ठाकर कानजी नखत सिंह ने नौकरी छोड़ा दी। के बेटा, तने नौकरी करने जरूरत कोनी, आपां रे घरे ऊंठारू घणाई, एवड़ घणाई, जमी घणी, और तने नौकरी करने जरूरत कठे है भाई? हालो आपां रे घरे हालो। ठाकर कानजी नखत सिंह ने मनार चारणियाला गांव ले गया। तो उण टाइम में गांव रे मांयने गैंग बेती, काके जबर जी कने मिस्टूल होता। नखत सिंह पढ़ियोड़ा होता तो नखत सिंह ने मिस्टूल भोळा दिया। काके जबर जी कह्यो, नखत, अपर तू ए मिस्टूल भोळ ले और देनगी लिखिया कर। तो ठाकर कानजी नखत बना री सगाई करे फलोदी तहसील में सिडाव गांव। तो नखत बना आपरे माँ बाप ने मना करे के म्हारो ब्याव करने जरूरत कोनी, म्हारी सगाई करने जरूरत कोनी। मने रात रे टेम में दादो बबूता सिद्ध हेला करे, अर दादो बबूता सिद्ध मने रेवण को दे नी, अर म्हारो ब्याव करने जरूरत कोनी। और शरीर चार दिनां रो पावणो है, और वो हंसो उड़ेला कणे, कईं विश्वास नहीं है। ठाकर कानजी कह रे, नखत, बूढ़े माईतां आगे एड़ी बातों करे, तने ठा है म्हारो काळजो हिलोळा दे। मोटियार जवान बेटो तू एड़ी बातों उगले कांकर तने? के जीसा, मने दादो बबूता सिद्ध हेला करे, अर ओ शरीर म्हारो रे कोनी। दादी नखत बना री माँ कह रे, नखत, एड़ी बातां मती करिया करना। तो नखत बना री सगाई सिडा गांव करी और नखत बना गांव रे मांयने मिस्टूल भोळियोड़ा देनगी लिखे, अर गैंग माथे पछे केड़ा काम कर न्याल करे हेंगों ने ठा है। जाळे हेटे चिलम भर परी बैठ जावे, का कोई हथाई में लाग जावे, का कोई आवे ही कोनी, नी आवे तो कहे कंवर जी ये गेडियो मोड़ दिया, थोड़ा गोंतरे जा रहा हूँ। नखत सिंह कह रे बेटी रे बापा, हकरी लेवो 1000, बेहकरी राखो हराम ज्यां, हकरी देनगी लिया करो नी भाईड़ा। बोले कंवर जी गेला हो गया, पछे थे गांव रा हो, अर थाने मिस्टूल दिया, पछे थाने दिया जेकर मतलब तो यही हुए कि मैं नी आऊं तो देनगी अटका लिया कर लो। नखत बना के भाई म्हारो कूड़ कपट हुए कोनी, म्हाने संसार में थोड़ो जीणो है अर भगवान कने जाणो है, तो कूड़ कपट म्हारो हुए कोनी। नखत सिंह मिस्टूल ले परा काके जबर जी ने बुला दिया के लो काका सा थे ही झालो। म्हारे तो कूड़ कपट लिखीजे कोनी। तो फागण रो महीनो, होळी रा दिन नेड़ा, नखत सिंह मन में विचार करियो, आपरी ढाणियों एक कोस आथूणो चारणियाला गांव पड़े। विचार करियो, होळी रो दिन नेड़ा है, बेली साथियों खने जार कबड्डी पाळो तो रमियो। तो नखत सिंह कईं बेली साथियों जार हेलो करे, अर चारणियाला गांव जार कबड्डी पाळो रमे, कईं हेलो करे हेला ने। हर के आवो रे साथीड़ा भाईड़ा कबड्डी रे मांडा, नखत ने कबड्डी रो कोड रे। आवो रे साथीड़ा आपां कबड्डी रे मांडा, नखत ने कबड्डी रो कोड रे दादा कोड रे। आगोणा आथूणा पाळा मांडिया रे। रे बबूता सिद्ध हेला मारे, सुण ले माँ म्हारी बात रे। ए दादो रे सुण की मने हेला मारे। ए मायड़ी सुण ले म्हारी बात रे। अरे गोडी रे दादी ने सिद्ध हेलो करियो ए जी। बोले मेहो जी महाराज की, बोले सिद्ध नखत बना की। जैर महीने भाग मोड़ो है। थे पढ़िया लिखिया मिनख हो, एवड़ाळो होवे तो हमजावणो ही पड़े। एवड़ाळो ही विचार करे और पढ़िया लिखिया ने एवड़ाळो आळूजा दे। क्यों बीरे ये महीने चार आंखें जगे हेठो बैठी। हेडमास्टर तो पढ़ाई करतो स्कूल में, टाबरों ने पढ़ातो। और हेडमास्टर जी ने जार एवाड़िये पूछ्यो, मास्टर जी, थे हिगले ही पढ़ लिया, कईं बाकी है वो भली? मास्टर जी के, मैं तो 16वीं पास कर ली, हमें गवर्नमेंट री नौकरी लागी, बैठा आनंद करां भाई। बोले, मास्टर जी, थे तो पढ़िया लिखिया हो? के हाँ। तो हरेक आडी रो जवाब दीदो? के पूछे जके आडी रो जवाब दीदो। एवड़ाळो के तो एक म्हारे आडी रो अर्थ बताओ, जणा जाणूं थाने थे मास्टर हो। और जे बता दियो तो मास्टर जी हूँ थारा पग झाल लेहूँ, और जे नहीं बताईजे तो मास्टर जी नीचो लड़र म्हारे ही थाने पगे लागणो पड़ी। मास्टर जी के पूछ, एड़ी कईं बात है गेला। अब एवाड़ियो जार के मास्टर जी, संसार में चीज खांचे ज्यों बधे, पण एक चीज एड़ी जो खांचे ज्यों ओछी हुए। इरो कारण बताओ, काई चीज है बा? मास्टर जी किताबों संभाली, शास्त्र संभालिया, फिल्मी किताबों ही संभाली, अमिताभ बच्चन वाली संभाली, पण लादी कोनी। अबे मास्टर जी हाथ जोड़ पगे पड़ गया के बेटी रा बाप, बता दे तू काई चीज है। एवाड़ियो के मास्टर जी, वाह ओ वाह, फालतू पैसा लगाया माईतां रा, थाने ठा ई कोनी काई चीज है। संसार में चीज खांचे ज्यां बधे, पण आ बीड़ी खांचे ज्यां ओछी हुवे, थाने ठा को लागे नी। मास्टर जी के दे थारो गुंड वाले बैरी रो। अड़ूजा दीती बात तो देखो, आ बीड़ी ओछी हुवे नी, ज्यां दिनों दिन उम्र ओछी हुवे, तो उम्र ओछी हुवे नी, जिकी पाछी घले कोनी, बीड़ी तो बंडल में लार दूजी हिळगा लो। तो चार दिनां रो जीणो है संसार में, सत्संग में बैठ परा, जैर महीने भाग लिया। बोली बाबूदास जी महाराज की। अबे नखत जा परो चारणियाला गांव, आपरा संगलिया साथी जका ने हेलो करियो। आओ रे साथीड़ा कबड्डी मांडो, नखतू ने कबड्डी रो घणो कोड। अगुणा आथुणा पाळा मांड, चांदनी रात रे टेम रमिया है। आधी रात तक रमिया, बेली साथियों ने कह्यो, भाई, बेळा बेजी, बातां रेजी, काई विश्वास है, शरीर रो ठोकर लागे, सांस निकल जावे। संगलिया साथी के कंवर जी, आज ये ओळ पिछोळ बातां कांकर करो? के भाई, शरीर रो काई विश्वास है के ताव नी, तप नी, घाव नी, घोबो नी, अर थे एड़ी बातां क्यों करो? नखत बना के हमें रात री 1 बज गई, अब मने ढाणी जाणो पड़ी भाई। तो एक कोस पाळा बे परा ढाणी आवे, तो रात री टेम में कानजी ठाकर, नखत बना री माँ अर नखत बना री दादी, जबर सिंह जी, आपरी ढाणी में बैठा हथाई करे। आधी रात री टेम में नखत बना आया, आता ही माँ ने के माँ थे हूता कोनी अजे? के हुआं काई बेटा, तने डीकता हथाई लाग गया। तो नखत बना रो अचानक ढाणी में पेट दुखण लागे। पेट इतो गजब रो दुखे के अल्लाह तौबा करण लाग गया। काके जबर जी के, बोले नखत, बैद जी ने बुला लाऊं? के नहीं काकोसा, बैद ने बुलाणे री कोई जरूरत कोनी। दादो बबूता सिद्ध मने हेला करे, दादो मने रेवण को दे नी। अर कलजुग में बोंडी परणा सरप गोयरा आपरी किरी छोड़ दी, मिनखों आपरी किरी छोड़ दी, मिनखों किरी छोड़ी जण नागों ही आपरी किरी छोड़ दी। पुराणी टेम में काळियो नाग मोचे को चढ़तो नी, आजकल छत माथे चढ़ जावे। मर्यादा तोड़ दी सगली, दादे बबूता सिद्ध री कळा ने मूर्खों घटा दी। मने दादो बबूता सिद्ध हेला करे, मने जावणो पड़ी। अर देखो काकोसा, बोंडी परणा सरप गोयरा बेवे अनाप शनाप। अने याने बांध बांध भारा कर कर परा भेळा कर लूं। देखो तो खरी है, ऊपर आकाश में उड़े। नकतिंग काके जबर जी रे खोळे में माथो दियो, हूता। अर हूता हूता ही आपरा हाथ लंबा करिया के देखो काको सा, भारो करूं। हाथ लंबा करिया और पाछा दड़न दड़न नीचा पड़िया है, शरीर में हंसो उड़ गयो है। अर एकदम शरीर शीतल पड़ गयो। तो जिके टेम में जबर सिंह चंचेड़ना शुरू करिया, तो शरीर में हंसो हुवे जणे बोले, हंसो तो रावळियो रम गयो। तो काई देखो दादी, नखत बना री माँ, नखत बना रा जीसा हेला करे कानजी ने, कानजी काई केवे? हर के उठ उठ रे म्हारा नखत लाडेसर, ठाकर कानजी हेला मारे, नखत नखत थाने हेला मारे। अरे बूढ़ी दादी सा हेला मारे। ओ, बूढ़ी दादी सा बना हेला थाने मारे। अरे बाई सुगना रे थाने हेला मारे। उठ उठ रे म्हारा नखत बीरा थाने। अरे बाई सुगना रे सिद्धने हेला मारे। नखत नखत थाने हेला मारे। माताजी बरजे थाने दादी सा। अरे बोले, अरे, नैणा में नीर ढळकावे लाला। उठ उठ रे म्हारा नखत लाडे। बूढ़ी रे दादी थाने हेला मारे, नखत नखत थाने हेला मारे। बोले सिद्धराज सोलंकी महाराज की। दादी हेला करे, ठाकर कानजी हेला करे, जबर जी हेला करे, नखत बना री माँ हेला करे, बेन सुगना हेला करे, पण शरीर नूं हालो डोलो ही बंद हो गयो, क्योंकि पींजरे में प्राणी को रया नी। ठाकर कानजी ने रीस आगी के दादा भभूता सिद्ध, मैं थारी काली नाडी री 50 साल सेवा करी, जिके रो तैं मने ओ फळ दियो है। मोट्यार जवान बेटो म्हारो दबदणी खत्म हो गयो। जा रे दादा, आज रे बाद में थारे काली नाडी कदी अगरबत्ती करने को आऊं नी। ठाकर कानजी तागो कर दियो। संवत 2029 में फागण रो महीनो, चांदनी पांचम, उण दिन नखत बना शरीर छोड़ियो। तो किसी प्रकार ठाकर कानजी काली नाडी जाणो छोड़ दियो। 4-5 साल को गया नी, काली नाडी भादवे मेळो लागे पण ठाकर कानजी नी जावे। उठे में नखत बना पर्चा देणा शुरू करिया। 5 साल बाद में आपरी ढाणी आगुणी एक देवासियां री ढाणी, देवासियां री ढाणी में एक किन्या रो पेट दुखे। 3 बरसां हूं डॉक्टर बैदां री दवाई ले ली, पण रत्ती फर्क पड़ियो कोनी। 10 बरसां री टिंगर रे मुंडे बोल रे कह्यो, रे देवासी, एक म्हारी नांव री तांती बांध ले अर पांच अगरबत्ती कर दे, 1.25 रुपया चढ़ावो कर दे, अर ई छोरी रो पेट आज हूं ठीक हो जी। देवासी पूछ्यो, बापजी थे कुण बोलो? जद के ठाकर कानजी रो बेटो हूं, नखत नांव है, अर म्हारी ढाणी हूं अगुण बड़ा एक बोलडी है, बोलडी रे जड़ां जार तू प्रसाद कर दई, अर बोलडी रे दोळ कर तू फेरी लगा दई, ई छोरी रो दुख मिट जी आज हूं ई। अगरबत्ती कर परी भभूति दीनी है, अर छोरी रे तांती बांधी, जी घमटोरी पर उल्टी होई, बिलांत एक रो जलिंदर नाग पेट में बारे निकलियो, अर छोरी तकलीफ एकदम तैयार होगी छोरी। अर देवासी आपरी छोरी ने ले परो और कानजी ठाकर री ढाणी जावे। कानजी ठाकर ढाणी दोर कर आपरी बाड़ छापता। देवासी बोलडी रे कने जा परो, नीचो लड़ परो प्रसाद करे। ठाकर कानजी बई लियोड़ा करे, कुण है रे तू? देवासी के ठाकरां हूँ। के कांई करे तू? के चढ़ावो करूं। केरो करे रे अठे? के नगथिंग रो। केड़ा नगथिंग है भळे थारे? के ठाकरां, थारो ही बेटो है नखत। अर म्हारी कन्या ने परचो दियो है, जीवदान दियो है। अर बापजी मोने निशान दिया है के बोलटी जड़ा में जार तू चढ़ावो कर देई। अर हूँ चढ़ावो करण आयो हूँ, फेरी देवण आयो हूँ। अर थे यूं रीसां क्यों बळो? ठाकर कहे, मने चढ़ावे ठा कोनी, बोलटी म्हारी पळियोड़ी है, अर तू बाढ़ ले जावेलो कोई पळावण खातर, मने बेम आवे थारो। ठाकर कानजी बही लियोड़े दौड़िया के खबरदार, अठे कोई नखत है न कोई दखत है। ठाकर कानजी नखत बना ने 10 साल ताईं को मानिया नी। ना कनी चढ़ावो करण देता। देवासी ने तग-तगार काढ दियो। देवासी जार नखतिंग ने कहे, हमें नखतिंग, ई धोरे माथे बापजी प्रसाद करूं, थे मोन लिया। तो भाव साचा जकों रे धोरे माथे ही मोन ले, मिंदर जाणे जरूरत ही को रहे नी। तो इने भादवे रो मेळो नेड़ो आवे, गांव रा मन में विचार करियो, भभूता सिद्ध री पीढ़ियां में पोता है कानजी। अर काळी नाडी मेळे में अगर हाल जोत नी करे, तो ठाकरां ने चोखी तरह मना परा लो भाई। तो गांव रा 15-20 आदमी भेळा हो ठाकर कानजी ने मनावण आवे के ठाकरां, होणी आन ने कुण टाळ सके, अर खूंटी ने बूंटी कोनी। ई छोरे जावणे जोग होता, अर थे काळी नाडी हालो जकी बात करो। ठाकर कहे कानजी, के काळी नाडी हाल र करूं कांई? जिके देवता रे दिन रात जोत करूं, बो ई स्याही नी करे, तो भाई बीं देवता रे अगरबत्ती करियां कांई सार है रे? के ठाकरां, हमें चाहे कांई हुवे, थाने दो टेम जोत करणी पड़ी, हालणो पड़ी। तो ठाकर कानजी कने ऊंट गाडो होता, ठाकरां ने मनाया जण ठाकर मान गया। अर चांदनी छठ भादवे रो महीनो, काळी नाडी जावे, नखत बना री माँ हाथे, लारे दादी आंख्यां आंधी, एक सुगना बाई खने, एक जबरजी री बेटी खने। तो आधी रात री टेम में कांई देखो, नखत बना आपरे दादी ने हेलो करे, आंख्यां आंधा जका आंख्यां री जोत खोलवे। अरे के उठो म्हारा दादी सा रे, अरे घालो नी गमोड़ो रे, अरे थारो नखत कंवर लमारे जी। उठो म्हारा दादी सा, घालो नी गमोड़ो। आधी रात रो सिद्ध हेलो करियो, ए दादी सा रा नैण खोलाया जी, ए डोकरी रा नैण रे खोलाया रे जियो। खमा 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 रे नखत सिद्ध रा, गुरु निरंजन बाबो आवे रे जियो। वारी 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 रे नखत कळाधारी रे। जय बोले निरंजन बाबे की, बोले मेहो जी महाराज की। आधी रात री टेम में जार दादी ने हेलो करियो है। दादी ने कहे, लो दादी, उठो। तो आथूणी देवे रो आदमी बिलोणे ने खुरको कया करे। दादी उठो, थोड़ो खुरको करो। दादी कह रे, कुण है तू? के दादी, थे मने ओळखो कोनी, हूँ थारो नखत आयो हूँ। दादी कह रे, बुढ़िया री क्यों मखौल करे रे भाई? नखत ने झुर झुर आंख्यां आंधा हो गया। अर तू मैं हूँ मखौल करे बुढ़िया री? के दादी, हावळ ओळख लो थे। दो चार बार हेला करिया जण दादी ने बेम आयो के बोली तो हेंदी लागे, है ही मने बेम आवे नखत। दादी ने कहे, दादी, थे उठो, आपोरो बिलोणो करो, अर थारे हाथ री आज हूँ छाछ पी परो जाऊं। दादी कह रे, मने दिसे कोनी। के थे ही दूं बेवकरो, आगे ओडो आई, ओडे रे नीचे मोटो एक चाडो भर्योड़ो पड़ियो दही रो, ले जा नेड़ी खने मेल परी, अर चोखो बिलोणो करो नी। दादी पगां हूँ घिसीती घिसीती आपरी ओडे रे हेठो चाडो काढ परी नेड़ी खने मेले, झेरणो मों घाल झाटो मारणी शुरू करी। तो दहीड़ो उछळ उछळ डोकरी शरीर में छांटा लागा। मुंडे माथे लाग्या, डोकरी ओढ़णियो मुंडो पूंछे। अंधारो दौड़ गयो, डोकरी चांदणो आ गयो। बोले नगर सिद्ध बना की। डोकरी ने दिसण लागो है, तो आंगणे में कूंकू रा पगलिया मंडियोड़ा। अर आवाज हुई, दादी, दिनुगे री टेम में आपरे बोलटी रे जड़ों में जार थोड़ी रेत लगा ली। अणनूं चार गुणा बेसी दीसी, अर भूल मती करिया ना। दादी दिन उगता ही बोलटी रे जड़ों खने जार पर बा रेत लगावे आंख्या माथे। अर दो ईंटां मेल परे काचे गोबर ऊं नीपे। जिके टेम में ठाकर कानजी नगत बंधा री माँ काली नाडी मेळो आवे। कानजी ठाकर ने आवता देख आ डोकरी हामी दौड़ी है। ठाकर कानजी कह रे, डोकरी ने दिसे कोनी रा, दौड़ती आवे। ई कुंडी रे माथे लदाव करेड़ो कोनी रा, मों पड़ी का तो का ई ऊंट रे पगों में आई। ठाकर कानजी के, माँ तू होळे बे के नी, ऊंट रे मों पड़ी। दादी के, हूँ कई आंधी हूँ जको पड़ूं? के भळे आंधी कों करो, करे लट्टू थारा दोनों फ्यूज है। के रात नखत आर मने आंख्यों दे गयो। ठाकर कानजी के, माँ, क्यों कूड़ी बोले बेटी रे बापा? कठे नखत है? के अपारो नखत सिद्धि पुरुष है, अवतारी पुरुष है, अर दुनिया रे मांयने परोपकार रो काम करे, अर तू मान ले। ठाकर कानजी के, कई को मानूं नी, आंख्यां रा जाला एड़ा होता, अर परसीने मने ठा थारे बे जाला किन्नर हो गया। अर दिसण लाग गया, अर नखती ने बिचे क्यों ले तू बूढ़ी हारी। दादी कह रे, कानजी मान ले। के नहीं, झूठी बातां सब। ठाकर कानजी नहीं माने, तो नखतिंग री हगाई करी थी सिडा गांव। नखतिंग रया कोनी जण छोटे भाई ने परणाया। ठाकर कानजी भादवे री आठम रो दोपहर टेम में गाडो जोड़ परा सिडा गांव आवे। और कई ठाकरों ने एक परचो हुवे बठे के बींदणी ने बुखार चढ़ियो, कुपाली में चढ़ियो, और बींदणी वा बुखार में खत्म होगी। ठाकर कानजी ने ठा पड़ियो, ढोणी पहुंचिया हगों रे। आगे घर में रोवा कूको होतो देखियो। जिके टेम में ठाकरों जार गिनायतों ने पूछियो, मालकों कई बात हुई? के कई बताओ, थारे घरे मारी छोरी परणाईड़ी, अर बीने बुखार चढ़ियो कुपाली आलो, अर छोरी मारी खत्म होगी। ठाकर कानजी कह रे, दादा, 10 वर्ष आयो कोनी, अर थारे राते ही काली नाडी आयो, अर ते आज भळे बैर काढ लियो मैं हूँ। पेला मोटियार जवान बेटो गयो रे, मां बींदणी गी परी, अर भळे ही लोग के जोत करो, मरियो ही को करूं थारी जोत हमें। चाहे कई आ जावे, चाहे गांव हिगलो आ जावे, मने कोई जरूरत कोनी। जोत करूं कोई अगरबत्ती करूं। अबे ठाकर कानजी आंगणे मां पर बींदणी दशा देखे, तो वे टेम में कई ठाकरां ने याद आवे के नेड़े नेड़े गांव रा हिगला ई कहे के नखत देवता होयो है, तो आज ई नखत रो ठा तो आपां ई कर लां। साफे री लीरी फाड़ परी, हाथ गांठों लगा परो। ठाकर कानजी याद करे, नखतिंग ने हेलो करे। हर के झर झर नीर बेवे कानजी रे, कुण माने धीरज बंधावे। अरे झर झर नीर बेवे रे नैणां रे मांयूं, कुण माने धीरज बंधावे ओ। नैणां आंसूड़ा बेवण लागा रे, नैणां आंसूड़ा। अरे बेवण लागा रे, झर झर नीर ढलकावे रे नखत सिद्ध। ए कुण माने धीरज बंधावे ओ। हरे किणरी पोळ आगे करूं सिद्ध बीनती रे, केने मारो दुखड़ो सुणाऊं। ठाकर कानजी झरा झरा रोवण लाग्या। पोती री लीड़ी फाड़ परी, हात गांठां दे परा, अर नखतसिंह ने याद करे के नखत, दुनिया कहे के तू सिद्धि पुरुष होयो है, अर दुनिया ने परचा दे, बेटी रा बाप, ई बींदणी ने बैठी कर दे, जण हूँ ही मान लेऊं के तू सिद्धि पुरुष है तो खरी धरती में। ठाकर कानजी तांती बांधता जेज लागी, तांती बांधी, आधे घंटे में बींदणी सणक सणक सांस लेवण लागी। अर घूंटो काढ परी झूंपड़े में बड़गी। बोले नगर सिद्ध बना की। ठाकर कानजी रो भरम मिटियो है। अर कह्यो नखत, दुनिया कह जकी बातों हाची है भाई, पण भाई दुनिया रे मांयने जय जयकार होई, जिक दिन मैं ही तने चोखी तरे अठे गांव में मिंदर बणा थरपना करां, नहीं जणे तो हमें दबदणी तो करां कोनी। नखतसिंह के जीसा, अजे कलरावण रहेगी। क्योंकि अजे मन मोने कोनी ठालो बोलो मो। क्योंकि अजे पूछा ताछो करां कोई भोपे ने। भोपे ने पूछे मने ठा को पड़े तू सिद्ध पुरुष है कि भोमियो है। क्योंकि मोने होळकियों ने वरदान है कि म्हारे मांयने पितर भोमियो को है नी। क्योंकि निरंजन बाबे रा, बबूता सिद्ध रा वरदान है कि सोळकियां मांयने चौथी पीढ़ी में म्हारे परिवार में सिद्ध होई 100 साल हो। तो पितर भोमियो तो है ही कोनी, पण भले ही पूछा ताछो करां भाई जणे विश्वास होई। हमें ठाकर कानजी दिनूंगे टेम में जीमा जूठा कर गाडो जोड़ बींदणी ले परा चारणियाळ गांव आवे। अर इने नखतसिंह री माँ अर दादी बोरड़ी रे हेठे नखतसिंह रो थान थरपे। ठाकर कानजी आता ही कहे, कांई करो है? के नखतू रो थान थरपां। ठाकरों आता ही ठोकर मारी के थान थरपूं थाने रोलूं बेरियों ने, कोरा थान थरपो अठे? के नी पूछा ताछो करियो नी, कोई बात नी। कोई भोपे भरणे ने पूछां जे, पछे कोई निर्णय करी वो, जणे आपां बीं थरपना करां। अणे एक थरपना करने जरूरत कोनी। कोई महाराज ने पूछ्यो टीपणे में थों? के नहीं। म्हां जाण्यो हाकळ होणी मोर चोखो ही हुवे। हाकळ होणी कणी कालो दुबड़ी हुवे, फटाको बोल जावेला, ध्यान राखिया। अबे ठाकर कानजी ढाणी डोल कर आखा ले परा लवारकी गांव रा सगतो जी नाई सीधा गांव रे बबूता सिद्ध रो धूप करे। अर ठाकर कानजी ऊंट माथे डोल कर परा अर लवारकी गांव रा सगतो जी नाई जको ने जार आखा पूछे, तो सगतो जी बाट छापता के आओ ठाकरां, कोंकर आवणो होयो? के सगता जी, थोड़ी निर्णय कराणी है। के मोहलो भाई बैठो है, अर बीं ने ले जा'र आखा दे दो, वो जोत कर परो थारी निर्णय कर दे। ठाकरों के कोई बात नी। अबे सगते जी रो भाई मगरे मूं चुगर छाणा भेळा करिया, धूपिया करिया, दो एक मिरगली घी लायो, अर जोत करी, अर बरता रो बरतीज्यो जिक टेम में जट खोसण लाग्यो। धुब्बा भर भर रेत फेंके, ठाकरों रा साफा धप्पा हैंग भर दिया। ठाकरों विचार करियो, जी ने गिरे आपां री घणी है, पण माड़ी भोपे री कोनी बापड़े रे। हारू री बात कोनी सा, बरता रो बरतीज गयो, जको तो बरतीज गयो। इतो कोई अट्टा रो बरता रो आयो है। साफा धप्पा हो रेत ऊं भर दिया। तो ठाकर कानजी मन में विचार करियो, पर निर्णय हुवे ही कोनी आ। क्यों जावां जे क्यों पहला तो भोपो आपरे जट खोस ऊभो रह जियो। वो ही कदे निर्णय। ठाकर मुंडो उतार रवाना होण लाग्या। सगते जी कहे, कोई बात है, निर्णय होगी? के हाँ होगी। थांले भाई री तो। कोई हुई हो? के हाँ हुई सगता जी, थे ही पछे गेली है, थे ही करो बेटी रे बापा, हुनी बापड़े जट खोसा दी। तो देखो बरता रो इसो बरतीज्या करे के आगे कोई जाटों रो एक ढाढी जातो ब्याव रे मांयने गीत गावणे। अर मारग रे मांयने बिरखा आ गई। अबे मन में विचार करियो, जे ढोल भीज गयो तो डाको ही कहो दे हम। ढोल ने बचावणो अर आपों ने बचणो, तो एक मोटी सिंह री घुरी आप बड़ गयो, ढोल ने लेर बड़ गयो। मेह में भीजतो फिरियो सिंह आयो, अर ढाढी विचार करियो, हमें ओ तोण तोण मारी आपों ने। तो मर्द तो असाणी बंका। ढाढी और कईं करियो कोनी, ढोल रो डाको खन्ने लड़ फटाफट, लड़ फटाफट, लड़ फटाफट मां बजायो नी। का सिंगड़ो तो कोन टेपा कर बोई जा। हमो स्याळियो मिल गयो। के बन रा राजा जी, आज यो पुलिस वालो बगल में टोपी घाल जावे नी, कोन टेपा को करी करी इधर जाओ। के भाई, कोई बताओ, ढोणी छूट गई। क्यों? के क्यों बड़े कुमारी? ढोणी में मारे लड़ फटाफट बड़ गई। स्याळियो के बापजी गजब री बातों करो, आजकल मूं आखा जो जाणूं हूँ, अर बरतारो तगड़ो आवे मने, अर भले ही थे घरे हादन थको भोले खाता फिरो। हालो थारे निर्णय कर दो आणे। सिंगड़े कहे भाईड़ा न्याल कर दे, हाले कनी। स्याली और सिंह दो या डाडी विचार करियो, हमें दोनूं जे खांच र ताण ताण मारियो नी, छोड़ावणी कोई को मिले नी। जिक टेम में डाडी कांई करियो, डाके रे ले खने रे भाटे ने तणनन फेंक्यो हमो। स्याली रे कान रे खनकर सन्नाट उठिया जावते रा। माथो नीचो कर परो स्यालियो टप दनी रवाने हो गयो। सिंगड़ो कह रे, कांई बात हुई, निर्णय करे कोनी? के करियोड़ा ही जे गेला होया ठाकरां। के कांई हो? के होयोड़ा है, थे को लड़फड़ा पड़े, और मने बरतारे में ठा पड़ी, मैं तऊ तटे। हरणे आ कौन लियो जाती थोरी सुगन, माथो थोड़ो नीचो कर लियो मैं। ओड़ा बापजी, कोई गरीब मिनख ने मरा हो। तो हमा तऊ तट? के बापजी ढोणी छोड़नी पड़ी, आ तऊ तट को निकले नी। मों निकले बंदूक री गोली निकल जाऊं। और तो माथो ही नीचो कर लियो, नी तो थोरी सुगन माथो जातो नारेळ जावे ज्यूं। दोनों मार्ग मार्ग बे आगे में एक बांदरो नव नव ताल कूदे। हार दोनों ने पूछियो, आज इधर जाओ बापजी? के ग्योड़ा है। अरे बताओ तो खरी, है कांई बात? के बात सिंह के भाई, म्हारी आंखां में तो इम लड़फड़ा पड़े, पण मोली ढोणी रे ई स्याली आंखां देखे जो ओ के तऊ तटे। बांदरियो के आछी बातां करो बापजी, मने आजकल हड़मान जी री छियां आवे, और हड़मान जी री छियां इतनी अराड़ी आवे के झालियों झलूं कोनी। डाडी खतरनाक आवे, हालो थारी निर्णय कर दूं। स्याली और सिंह दोनों हाथ टुर गया। हमें बांदरो जार घोरी रे माथे बैठ्यो, डाडी विचार करियो, हमें ऊपर खोद परो रे जी झीटा जादर खोंची। और हमें तीन मिलियोड़ा मारी जके में कोई फर्क कोनी। तो डाडी बैठो बैठो कांई करे, डाके हूं घोरी ने कुचरनी हरू करी ऊपरूं, दरड़ो पार निकलियो और बोंदरियो पूंछ अधर करियो बैठो, टप दनी बी दरड़े मों आ गयो। डाडी दे पूंछ रे में डाके रो ओंटो और हमा दिया पग। हर बांदरी रे खांची और भाठा में दीना लुसड़ उतारियो। बांदरियो करे, ई ही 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 ही। स्यालियो के देखो बरतारो हमके बरतीजियो, दांत कढा दिया बापड़े रा। सिंगड़ो के बापजी, ई ही करियो पार पड़े कोनी। ढाणी में चीज कांई है, वा बताओ। हर जिते डाडी हमा पग देर खोंचे, बांदरियो के, बताऊं कांई है। जी हूं झगड़ा लाग गया, बेरियो कठे लार पजायो है। हर बांदरियो हाथ जोड़े, मां है जकी वस्तु मने छोड़ दो। आज रे बाद में ढाणी रे बाप री सोगन आंखां ही को देखूं नी। अरे मारी पूंछ जावे बाप री सोगन, पूंछ रगड़ी रगड़ी छूलो उतर गई। बांदरे री कीमती चीज पूंछ ही होया करे। हे बापजी, हूं माखी उड़ाव जड़े कोरो नी, मारी पूंछ छोड़ दो, थारी सोगन ई ढाणी रा आंखां ही को देखूं नी। डाडी पूंछ ने छोड़ी, हर बांदरियो दो ताल ऊंचो कूदियो, कूद परो और दौड़ियो किलोमीटर ताई ऊभो ही को रह्यो नी। आगे बांदरो दौड़े, लारे सिंह दौड़े, और लारे स्याल दौड़े। और सिंह के बापजी बरतारे में दौड़ो मती, कहीं कहर जाओ, यां कहीं दौड़ो। बांदरियो जार आगे जार ऊभो रह्यो के राजा जी, कोई गरीब आदमी ने मरा हो गए थे? के क्यों? थे को लड़फड़ा पड़े रो के तऊ तटे। मों चीज बड़ी भारी खतरनाक है, है ही मों खोंचा तोण। हमा पग दे देर खोंचे, लूसो उतारे। थाने ठा कोनी, आ ढाणी छोड़नी पड़ी। तो मर तो असाणी बंका। लड़फड़ापड़ कर आप रो बचाव कर लियो, ढोल रो बचाव कर लियो। ठाकर कांजी विचार करियो के सकता जी मारी निर्णय होगी। मैं देख लियो बरतारो वाले भाई रो, पार पड़े कोनी। सकते जी नाई कहो, ठाकरां, थारो बेटो नखत सिद्ध पुरुष है। और बबूता सिद्ध रे बचनों ने भूल गया थे। बबूता सिद्ध ने काली नाडी थां दाग दियो, जिने बबूता सिद्ध कांई कहो कि थारी चौथी पीढ़ी में सिद्ध प्रगटेला। और 100 साल हो गया बी बातों ने, चौथी पीढ़ी में थारो लड़को है। और वो सिद्ध पुरुष है, कलयुग में कलाधारी है। और थे कलराण मती राखो ना, चोखी तरी री देवली थरपना कर मंदिर बनाओ गांव में। आ नींदण ई कने साधन बोंडी परणा रो सरप गहनो और अनाप शनाप है, ढोणी छोड़ा देला ओ। ठाकर कांजी के मने बहम आवे सकता जी आजकल के दुनिया हगली धोक देवण आवे है, नेड़े नेड़े गांव आवे पांचमाल दिन, और मने परचो दियो नखत। तो के ठाकरां थे और कहीं करो मती ना, और चोखी तरह मिंदर बनाओ, और मूर्ति स्थापना करो और सेवा करो। देख्या थे ढाणी ढाणी में नखत मेला भरावेला। कलयुग में इतो कलाधारी वेला के संसार रा दुखियां रा दुख मेटेला। और परमार्थ करेला, दुनिया में थारो नाम अमर करेला। और थे मिंदर बनाओ यार बेटी रे बापों, एड़ो दयालु देव, एड़ो उजलो देव, और भले थाने चाहिए काई। तो ठाकर कांजी उन दिन मिंदर बनावे और चारणियाला गांव में और नखती रे काई देखो देवली थरपना करे, काई मेलो भरीजियो है। हर के गढ़ रे चारणियाले बणियो देवरो, महिमा है अति भारी ओ। गढ़ चारणियाले बणियो देवरो, महिमा अति है भारी। अरे मारी, अरे भादरी ये, ओ माई ओ। अरे अळगी रे भोमरा आवे धणी रे जातरी, सैंजोड़े नर नार जी। ए दूर दिसारा आवे रे जातरी। सैंजोड़े नर ओ नारे वो, चढ़े चढ़ावे सिद्ध ने दूध पतासा, उजळे चावळियां री ओ खीर जी, ओ चढ़े रे चढ़ावे सिद्ध ने दूध पतासा, उजळे चावळियां री ओ खीर जी। ओ सीताराम बिरामण गावे, राखो छतरियां ओ छाम जी। सीताराम बिरामण गावे, राखो छतरियां ओ छाम जी। सिद्ध सोलंकी री कीरती ने। अरे गावां बारंबार ओ, अरे सोलंकियां री कीरती में करां बारंबार जी। हे जी। बोलिए बाबूदास जी महाराज की, बोले मेहो जी महाराज की, सिद्ध नखतबना की, बोले हरसिद्धि मात की। इसी प्रकार नखतबना रे जन्म कथा गाई।